अरे मरे तारे को बार कहि जमाए त हमरा सिक्का फिरा करा ली हो ओ हिरे दादा अपन गाई ढपा दे गेल लगल एकर त आज काम तमाम करबे करम। तो कहि क्या हां ए भैया तारा कहा था कि हम आई त सूद मूल सहित अपन पैसा तू ले ली हो हैं रुकी रुकी टेम्पो वाला कैसे रोकवाई? कहां बोले ध्यान दियो एकरा विश्वास नहीं को ए देखो ए मर शांत रह एकदम शांत रहो अपना दुकान में रहो हां ओ कभी तो भाई गंगा में कहां है हां आई हो दादा काम तो होइए गइल बाबले के कैसे जाई बुझाते नहीं खे। रुके रुके टेम्पो रुके। ए मुर्गा लोकल है कोई ने क्या करा घर का हई जी? देखो ना का मुर्गावा कहां छोड़ दनी कहां ना हां तने बेटे को टेम्पो रखवा दी त जाए के बा। मुर्गा देखलू है गो बीच रास्ता में मुर्गा पूछा तनी कुछ गंदा वर्ड नहीं ना बोलाते लग रहा तो कहानी को छूट गई तारा की जय हो फिर अब हमें जाए कोई दुकान पर ठीक बा भाई सॉरी जीतले ऐसे ही पूछत रही हां आके। अरे बाप रे बाप हे भगवान शुक्रिया हम तो मुर्गा रखले भाई हे जी दे दे अरे बाप रे बाप अरे बाप रे बाप आज इतना बढ़िया काम कइले भाई इतना बढ़िया काम कइले बानी कुछ कर बस सुन एक बात कहता नहीं मुर्गा ही रहे वो बेचाए ओकरे से ले लही ठीक बा काल पैसा दिया जी कहले बन तार पापा नु कि ले ला हम दे देम उनके मोबाइल से बतिए नहीं हां चल ठीक बा हर जोर दिला फेटा जल्दी आवत नहीं आज जा तनी बारे में इतना बढ़िया काम कइले बा इहे नु कहा जाला हो केहू कहला कि हमर दिमाग बा मगर दिमाग हमर ना चलेला मगर हमर दिमाग भेजे में बा मगर बहुत चलेला अदमिया के देखो नहीं हां फोन पता बार तोर लड़ाई झगड़ा कइले बा ओकर के गाड़ी गलौज करता तनी हम हिच के अपन साया में डाल ले लुकवा दे आज इनका के बना के चटर मटर पटर खाई कुकुड़े कुकुड़ बोलू बोलू रे मुर्गावा कुकुर कुकु एकर के भूंजम आ तोड़े खाई आ खाए में हमरा एकर गम से जंघावा बुझाला कि स्वर्ग में जाते बबुआ कबाड़ी खोलो जल्दी घुसा ए बुची जी रोटी से का गइल हां गोजी से गदने में तबीयत खराब बा ना काम करे के मन नहीं करत तनी का भइल बा बताई तबे न रोवा के दवाई भी रोई हैं अब और भैया अकेले कमाए वाला बुझाते नहीं खे तो कनिया तो 1 किलो प्याज लेके नहीं कनिया खाली प्याज खाना मसाला डाल के आ सब्जी बना दी तनी मनी जूस लगा देवे में हां ना भौजी बहुत चटक मटक बनावेली का कही का कहब जी भगवान हमन ठंडा लाग गइल बाटे हमरा सुबह सुबह स्वेटर नहीं की पहनत काम में लग जाता रे हमरा ठंडा लाग गइल बड़ गए इतना ना अब नैहर में रही ना तो चटक मटक खात रही खाए के आदत हो गेल मन ये करता ना कि एकरा खीर पूरी बनी त ना तो खा लेती खूब गड़ी काजू बादाम कुल डाल के लेकिन इहरे के चटक मटक हमहु खाइल बानी अब ससुरो में जाके हम खोजब तो हरे लेखा लेकिन कुछू कहीं रउआ का शादी बियाह करम ना कि कोनो चीज खातिर रउआ के तरसे के ना पड़ी हम जैसे आके रोवत तनी गावत तनी खइला खइला के मोहताज हो गइल बनी वैसा ना खोजब सब्जी में हता ना प्याज डलाई खाली यही को सब्जी बनी तो जल्दी जल्दी एकरा के बनावे के उठो कर आई तो अरे रुकी जी इधर काट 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 देख काम गड़बड़ा जी ठीक बा आए बुची जी रउआ मसाला पीसी जल्दी से चल एकरा के काट के लेके आओ तनी गुदी गुदी पीस पूरी काट के पीस बना दे ताकि बीच में हमर काम जहुआ मत आ देखी मसाला में फेटिया के रउआ के गरम लेके आवा तनी भूज के जल्दी मसाला पीसी जी हाय ले ओकर सभिया हुए पकड़ी अच्छा कहत ले बानी आय भौजी याद ना पड़ल आ सुनी उ छोटकी गइल नु उथु करे मुर्गा काटे और वो प्याज काटिए देलबे मसाला जल्दी पीसी जाए पीस जल्दी पीसे का नहीं खे बाप रे बाप चट्टे मंगनी पट्टे बिया जल्दी करवावत तनी कि ताकि पत्तो लागी कोनो रोड पर देखलही ओही सन त हमरा घरे ओही सन त मुर्गा लवट के जइहन ते के बार हाड़े जइहन ठीक बना के खा जियो से तब जाई कहां लिया है त हमरा त बिहार कजली के माई कहत रहनु के झूरो खाना बोले के गइल बिया ओकरा खाए के ठेकान ने के मुर्गा खा ली हैं बताई ना तनी चोले बकरे के चोले रे
पहले घरवा ओकरा चलम तब नु ओकरा छोड़ा के केहू नहीं खेले सकत। चल चल कजली के माई को झूठ ना बोले ले जननी हैं रोज एगो मुर्गा ना आवत रहल है दुकान हम हाथ हाँ। दुकानी पर से गोनी फिर के गिर जमना ले मैं दुकान गिर में जाए। बता रहे मतलब तुम तरह का मुर्गा देखनी हाथ में तू टांग ले गुला कहता मुर्गा छोले बनी है जा कोई मुर्गा भइल आ का कौना दिमाग होश में कौना दुनिया में अरे रही हम जी पतियावत कि मुर्गा रही। भुला गई अब कौना हाथ- दुनिया में रही हाथे में टंगा है के अपना उड़ गुला मुर्गा के छूट गुला ध्यान पे पड़ रहा रोवा ना ध्यान रही ना रही जी चलो हाँ ये घरवा जी हाँ ये हाँ राखी आई तो ओरे लावो सर रे माई हमर तूनी कथा हमर सब कमावे जहु गई बुसन उठ जाइब न त एड़वा से मार के जे पेड़ा फेकवा दे सारे पतना बार तनी जी काटा जाई तबे ना लेके आई काट देली मुड़िया डाल ओकरा के उबाल उबाल के जिगवे छिल ठीक बा छिल के हमरा मुंह में आ गइल बा पानी मन ये करता कब बनी कब खा लेती कि हमरा अरे हमरा के जगह दसन हेने बना के हेने खाई त आ देखसन जब इतना चटापटा वाला काम कइला होसन त तूनी के अब रोज हम ले आइम आइए बता ये रो खरीद के लेके आई है कि चुरा के लेके आई है सुन बताई चोरा के ले अरे दोस्त हमरा के लेग पीस खाए के रे अब उठू कर जाओ जल्दी जल्दी बनावा जा देखा कने रोज रोज ले आई मैं रोज रोज बने चोरा के लाइल हनी सनु जावा के न बड़का भैया मनु जावा फोन पे बतियावत रहे रोडवा पे होइसे ऐसे के कौन लेंथ वाला से झगड़ा करत रहे चोरा के लेके भाग गइल वो चोरी में तो स्पॉट है एक नंबर को समझ ली कि नहीं समझ हां बेटा मुड़ा तू ले लिहा हम जंघा ले ले एगो तू जंघा ले लिहा एगो चाची गोड़ी ले लिहा एगो फुआ गोड़ी ले लिहा सब कुछ के ये ना खाए के बा चोरी करे जी दे सोच ले हम पत्थरी करे जे मुड़ा खाए हां ये बेटा ये सब खा जाइए तू ही हमनी के ना दिवई है तू ए दीदी कल जाके आओ का कहला कि के ले पैसा जी? खाना के खेतवा में से मछली चोरा के केले लेके आई। पैसा जी गाड़ी के ह आय का हो कथी डाल हई मुर्गा कहाँ से बना हई मुर्गा कहाँ से ला आ हिरे दादा आगे दादा गिरत आहो हई मुर्गा हई मुर्गा कहाँ से ला? हई मुर्गा ए तुहे न पूछा कि नहीं मुर्गा कहाँ से आइला हां कहां से आइला खरीद के आइला अरे खरीद कहां के से आइला। आइला अरे मुर्गा काट देले बड़ी सजी दादा ये कैसे बोले अरे बाबा बा हां मैंने ए फोन से दीदी बोली कि खरीद जैसे के मुर्गा कटाइल बा वही तरह छोड़म ना तोनी के देख लिए सब का हो छोड़ दे तनी अरे हिसाब कर पहले हिसाब कर तनी उठिया ता तनी उठिया तनी उठिया का हो का भइलो तारा घर का बनी देखला बापू ये बिस्किया दे जान जाई ढेर वाला बा कही हां तारा घर का सब्जी खाए के लगन बा कवन कह देही कवन कह देही तनी अपना पुतवा भातरा के किरिया खा सके से मुर्गा लाइल बउसा पूता भातार पकिरिया खेलू ना तभी जाना था कुटाई में लिखल बा टिकले बड़ू की तोहरे ह तो तू कहां से ले टिकले बड़ू हमर नानक गलिए फार्म से लेके लिए चला त फार्म वाला सब कुछ दे ले बिया रे है ना हो हम देले बानी हो तू दे ले भाई हाँ। आय हां अजी मुर्गा पे फरियाई करी ये थी देबे जान जाई हां एक लकड़ी के बार उठा के पटक छिटा जी को तनी पटा नहीं ठीक ना एक ए फरदाज कर मैं फरदाज फरिया बता हां फरिया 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 के देखिए फरिया हां फरिया ये ले आ बाजाम से चल चल बेसी मुर्गा उठाई चल बेसी काहे उठा लेबा कैसे उठा लेबा कैसे कोई मुर्गा हो हमारा घर से हाड़ी में से कोई मुर्गा उठा के ले जाई तो कर मांस वाल के जगह बना दे काय में लिखल बा कि तारा घर का तू उठाओ ना हैं वे उठाओ अब हो फरिया बता हां तनी करा जाना तूनी जानी के बताव तनी चल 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 एक तो चोरी ऊपर से सीना जोड़ी घर में घुस के लड़ाई कर तड़ू जा देखा बापू यार और हई हटा हो खाबिए देखो हां हां सुना अब खीसा कहानी सुने के बता सुना जा हां तोहरे घर के मुर्गा है बंदूक हो मारो बंदूक हो मारो कौन बंदूक हो तार बाबू का वाला बंदूक ये हमार बंदूक हो केहू ने बोली मुर्गा दो कैसे ले लेबा कैसे ले लेबा तेरा औकात बता लेके देखा रुका चले बेसी एक मिनट चुपचाप रह तोहरे मुर्गा है हां तो कहाँ छोड़ ले रहो कहाँ छोड़ ले रहो कहां छोड़ी तो हमें लिखे याद हमरा धरती पे मिलल हम ना दे चुप न रखन गिनिया हमारा मिलल हम लेके आ मिलल गई रहे वो तू? पूछा कि कैसे मिलल है कैसे मिलल है तू कोनो फोन ओना से बतियावत हाँ, बतियावत रह रहे। मुर्गा गिर के नीचे होने बहरात रहे एगो आइल है बाइक वाला उठावत रहे तनी हम उठा के अपना घर लेके चल दो मोबाइल में दो हम काहे खातिर दी हैं? वो बाइक वाला सब झगड़ा कके लाइल बनी हम का जाने तनी के तहार ह ना मस्त रास और मुश्किल कर दे जान जाई हलो अब फरिया हाँ। फरिया बा काहे मुर्गा हां हमनी घरे एगो और ही मुर्गा बा एकरा घर में मस्त शेरे बा सका जी हां ना रहा उतारे
दिया सब टकरा लेखा करत ई तो लगल फोन बंदूक है पाइप फबस पाइप ना हो डाल नु लवा के पटाक दे भेजे हे जुगाव अब जाना त नहीं कत चल हमरा घर लइका के नु अपने से छिनार न त बनावा जाय जगह से जल्लू बुच्ची जी मुर्गा देबू लोग ना देबू लोग कहां सुन गेट लॉस निकलो यहाँ से गेट ऐसा आ दूसरा में तीनों का तीन भाई देखा हो चोरी करत ऐसा हैं है तीनों का मारत बतियाई बा